के बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाहो करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। सही दीवाना गोरी और गोरा के हमर जान ले बुका। जब लियावे के भला तबे हम गोटो के लोगे लगली। हाँ ऐसे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे की कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत रा। अरे नाही हो तोर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत रा। बोला बोला सुनो बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तोरा ना गिर जाता री। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार। हाँ हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार गोरी और मोटा के हमर जान ले बुका। कुछ न करबा हम जाना थी तो के कुछ न करबा। अच्छा तो के कर लेकिन एगो बात कही बोला। वो तो जरूरी कर देबा है ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। यो खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला। वैसे ही जान मार बा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ तू तो हमार जाने ले बुका। अच्छा